करे पर थोरो गौर कजा नौजवान वेठा आयो नेट हलाइण वारा आयो सोशल मीडिया ते एक्टिव आयो करे पोस्टन के लाइक कदा हो करे पोस्टन के मुझा दोस्तों आंगुर हणी छलींदा आयो पर हिन वक्त में नेट सोचे समझे हलाए जो अल्लाह ताला जी दात परा में रखे मां बिलखुसूस नौजवानन के चवंदुस हींअर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वजूद जो इनकार मानू कन पिया नबी पाक जे ज़ात जो इनकार कन पिया एकड़ा कूड़ा सूफी सदाइण वारा पान के चवंदा सा सूफी आयो जेके इस्लाम जो इनकार कन पिया पर एकड़ा जाहिल उनन जी मुझा दोस्तों सपोर्ट कन पिया याद रखे छडियो जेको इस्लाम जो इनकारी या वरी नबी पाक जो इनकारी जेको लाइक कंदो उनन के उहो भी इस्लाम जो इनकारी थी विंदो या पोस्ट मामूली पोस्ट न समझजो मुझा दोस्तों एकड़े लाइक करण सा इंसान कुफर में हलियो विंदो वा पर एकड़े लाइक करण सा इंसान जो ईमान ताज़ो थी विंदो आहे मता के कूड़े सूफी जी पोस्ट के लाइक कयो थव ये जाहिल अजहल जेके नबी पाक जे नाले चवंदा त नबी आहे ही कोन जेके चवंदा अल्लाह आहे ही कोन तवा छा था जो अल्लाह वो आहे त मदीने वारो साईं वो आहे सुभान अल्लाह नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुस्ताख सोशल मीडिया ते यार हरू भरू फितना करे रहा आहिन एकड़ा कामरेड किस्म जा मानू मुझा दोस्तों एकड़ा केड़े ज़हनियत रखण वारा जन जो इस्लाम सा ताल्लुक कोने गो जिन जो इस्लाम कुरान सा को वास्तो कोने गो केड़ा मानू उनन जी सपोर्ट करण वारा असा सेक्युलर ना आयो असा कामरेड ना आयो असा एक अल्लाह के एक मञण वारा आयो असा रसूलुल्लाह जी दात के सच्चो रसूल मञण वारा आयो ऐ रब जे कुरान के सच्चो किताब मञण वारा आयो सुभान अल्लाह जेको अल्लाह के अल्लाह मञण वारो वा वो कामरेडी का मुझा दोस्तों नफरत कंदो जेको रसूल के सच्चो रसूल मञण वारो वा वो सेक्युलरली मजहब का नफरत कंदो वो चवंदो कम्युनिस्टी को मजहब ना है सेक्युलरली को मजहब ना है मजहब आहे त इस्लाम जो जे लाए अल्लाह ताला फरमायो हुवल्लज़ी अरसल रसूलहू बिल हुदा व दीनिल हक़ लियुज़हिरहू अलद्दीन कुल्लिही व कफ़ा बिल्लाहि शहीदा सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी सरकार की आमद मक्की की आमद मदनी की आमद मंठार की आमद लजपाल की आमद आमद मुस्तफा इहो नबी पाक जो जिक्र त नबी पाक जे सीरत जी गाल कजे नबी पाक जे सूरत जी गाल कजे पर इहो जिक्र मुस्तफा आहे त जेके नबी पाक जा गद्दार आहिन उन्हन के चिट्टो कयो वने असा जा मुसलमान फखरिया चवंदा असा दो कामरेडू असा दा क्या वने न मुजा मिठान इने कामरेडी ते धूड़ विच जेको कुरान का परे करे इने कामरेडी का परे थी जेको रसूल का परे करे इस्लाम का परे करे ये दुनिया फना आहे कब्र जो जहान दिसणो आ हुते हिक ज़ात ईंदी त रसूलुल्लाह जी ज़ात ईंदी जेको इन दुनिया में रसूल सा सच्चो हूंदो कब्र में भी रसूल के उहो ही सुञाणींदो आहे या न हाणे असांजे नौजवाननि में इहा बीमारी पकड़ंदी पई वञे पंहिंजे पाण खे इहो कुहाड़ी वारो निशान हणी अलाए छा छा पिया पाण खे सम्झंदा अरे तव्हां कुझु न आहियो तव्हां इस्लाम जे ख़िलाफ़ पिया हलो कसम रब्बे ज़ुल जलाल जो इहे जेके बि पोस्टूं हलण पयूं जेकॾहिं को इन्हनि खे लाइक कंदो त इस्लाम जो गद्दार चइबो तोखे जेकॾहिं लाइक करणो आहे त रसूलुल्लाह जे शान खे लाइक कर तोखे लाइक करणो आहे त क़ुरान जी आयत खे लाइक कर तोखे लाइक करणो आहे त अल्लाह जी ज़ात बाबरकात जे वजूद के लायक कर जो अल्लाह वो आहे रसूल वो आहे अल्लाह जो कुरान सच्चो आहे अरे चो सुभान अल्लाह असुल इस्लाम जो जेकर को मुखालफ थींदो तो मुझा दोस्त भली पाण के छा बि सदाए उन जो सदाइण उन के फायदो कोन ॾींदो सूफी सदाए कुफी सदाए केर बि सदाए असुल में जेकर इस्लाम जो इनकारी आहे तो वो लानत जो हकदार आहे इज्जत जो हकदार ना है अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कुरान पाक में इरशाद फरमायो वलिल्लाहिल इज्जत वलिरसूलिही वलिल मुमिनीन कामरेड ला इज्जत ना है सेक्युलर ला इज्जत ना है कम्युनिस्ट ला इज्जत ना है
कुरान जे इनकारी जे ला इज्जत ना है, इस्लाम जे इनकारी ला इज्जत ना है, अल्लाह जे इनकारी ला इज्जत ना है। कुरान चयो इज्जत आहे त मोमिन जे लाए आहे। कुरान पाक फरमाए दो इज्जत आहे त मोमिन जे लाए आ। हाणे जेको मोमिन हूंदो कॾहिं बि इस्लाम जे खिलाफ कोन ॻाल्हाईंदो, जेको मोमिन हूंदो कॾहिं बि अल्लाह जे खिलाफ कोन ॻाल्हाईंदो, जेको मोमिन हूंदो कॾहिं बि कुरान जे खिलाफ कोन ॻाल्हाईंदो, जेको मोमिन हूंदो कॾहिं बि रब्बानी आलम जे खिलाफ कोन ॻाल्हाईंदो, जेको मोमिन हूंदो कॾहिं बि अल्लाह जे दोस्तनि वॾनि जे खिलाफ कोन ॻाल्हाईंदो। बाक़ी जे करे मुनाफ़िक़ा, बाक़ी जे करे बेदीन, बाक़ी जे करे बदमज़हबा, बाक़ी जे सेक्युलर, बाकी जे करे कम्युनिस्ट, बाकी जे करे मुझा दोस्त अदीद वारो कामरेडी जहन रखण वारो वा वो इस्लाम जो गद्दार थे त पंहिंजी बोली बेड़ी बोले दो, कुरान जो गद्दार थे त पंहिंजी बेड़ी बोले दो। रब इज़्ज़त जलाल फरमायो मां रब इज्जत उन्हनि खे ॾींदुसि जेके मुंहिंजे नबीअ सां सच्चा आहिनि। सुभान अल्लाह। सच्चा चवंदई सॾे दुनिया के छड़े, सच्चा चवंदई सॾे दुनिया के छड़े, न कर देर आशिक रसूल थे। सच्चा चवंदई सॾे